मन्ने मिल गया सुख का सागर, हाँ सागर, मेरे श्याम जी तेरे दरबार में आकर। ओ धन्य हो गया दर्शन पाकर, हाँ पाकर, मेरा जीवन सुधर्या तेरे चरणा में आकर। मेरा जीवन सुधर्या तेरे चरणा में आकर। हर बार कहूँ, बार बार कहूँ, ऋण जीवन सारा से। मनमोहन वो मधुसूदन मन जी ते प्यारा से। जब दुखड़े सताते हैं, याद मेरे श्याम आते हैं। देखे बेटा, श्याम जी ने तेरा हाथ क्यूकर पकड़या है? अर तेरे बाबू ने टेम लागे ही कोनी, इस टेम पर तेरा कड़े ही जाया रहे। हाँ। इसका हुक्म बिना वो भी कोनी आवे। सही बात है। हैं? अर भाई, अपना तो सब इसका दियोड़ा है, हैं? ए बाबा श्याम जी महाराज, एक पोता सा और दे दे, म्हारा आंगण में छोटी सी खुशी और दे दे, फेर पोता ने लेके आऊंगी गोदी में। बस इतनी मुराद पूरी और कर दे बाबा श्याम। यो तो म्हारा ए सहारा है। और रे, इसके दिए दिन से कड़े तै ठा के कड़े पहुंचा रखे, ठीक है? जी सा लग जाएगा। जी सा लग जाए, मन शांत हो जाए। हाँ। और मोरछड़ी का झाड़ा लाग जाए, सारी टेंशन दूर हो जाए। हाँ। आजा। चलो। और चलो। जय श्री श्याम। जय श्री श्याम, जय श्री श्याम, जय श्री श्याम। चा पियोगा के? पीणी तो सी चा, बना लेगी तो। पी ले किम तो, बना ल्या। अच्छा, मैं बना के ल्याऊं। और? जब पियोगी बैठ कर। के बात, एक आधा दिन तै नहीं बना सकदा? आज कर दी। आज के करी है, करण लागूंगा मैं। बहू काम लाग रही से, तू बना ल्या। हाँ, बना लिया। मैं सवेरे लागी थी गोबर बारी के। मैं बनांदा बढ़िया लागूंगा। बढ़िया घटिया के मतलब, चा चाहिए, चाहे बहू पीसो, चाहे छोरा पीसो, चून होना चाहिए जरा। अच्छा। हाँ। मेरी बात सुने। हाँ। पहले तने मेरे पोचे ताई मरवाए से, बहू आगे क्यों बेइज्जती करवाओ उसकी मेरी? पोचे कद मरवा लिए, काल फर्श बनाया से। सारा धंधा पिटवाया कर दी बहू आने से पहले। फिर के और किसी का पिटवाया कर दिया, अपना ही तो पिटिया है। तू उसकी इज्जत का धेला करवा उसने। अच्छा, चा बनाने में इज्जत घट जाएगी। अरे, बालका का वो करे ना सारा धंधा है। वो काम लाग रही से। माँ। हाँ बेटा। एक काम करो, जल्दी तैयार हो जाओ। बड़ा भाई। श्यामपाल का सत्संग है। सत्संग? भाई, श्यामपाल वो जेल में पड़्या वो है। अरे माँ, जेल में कहो हो, तमने बेरा है के वे आदमी जो जेल में है ना, वे सत्संग सुनन कोनी आ सके, इसलिए है ना बाबा उड़े गया है ताकि उनके कष्ट मिट जाए। बावला ही रह गया बेटा अपने। देख, मैं तो भाई श्याम जी महाराज की पुजारन सूं, ठीक? दादी सती अपने, बाबा अपने, ठीक? अपने पितर अपने, संत के मांगा अपने, सत्संगिया में वो जाया करे जिसके घरां काम नहीं हो। तम तो मूर्ख वाली बात करने लग गए माँ। समझा ना छोरे ने। के समझाऊं, बेरा कोन्या? क्या का संत से भाई वो? पूर्ण संत से। क्या पूर्ण संत से वो? सारे उल्टे काम कर कर जेल में गए से। वो भव तै पार कर देगा। अरे के है इनमें? के है इनमें? भाई, हमने भवसागर तै पार कोनी होना। कोन चालना तमने? ना, हमने कोन जाना भाई। कोन चालना माँ तमने भी? बेटा, किसे पार करवाओगा? आड़े खेत में अपना घास रोटी लिया, डांगर ढोर की कर लिया, काम खोटी होगा, इसे प्रवचन सुनाओगा, डांगर भूखे मर जाएंगे। मन्ने तो को जाना भाई, तेरा बाबू जानता था ले जा। हमने तो श्याम जी तै बड़ा किमे लागदा ही नहीं। थम आगे गवारपण में, ठीक से? हारे का सहारा श्याम जी से, न्यू कहा कर सारी दुनिया तीन बाणधारी, हाँ, बाबा सबका हितकारी। हम दोनों जावां। न्यू कुकर ले जाएगा उसने? लेके जाऊंगा। क्या खातर ले जाएगा? हम तो मन ने ज्ञान हो गया पूरा। काम लाग रहा है, ज्ञान में गोडा डूब गया तेरा तो। अरे बड़कन मार तू ऊपर पर होके ले जाएगा। देख तो। नहीं, कोनी, मैं तो लेके जाऊं। इतना बड़ा हो गया तै? हाँ। मार तो बड़ा हो गया। बड़ा क्या करेगा इसमें? बहू ने ना ले जाइए, हाँ, तने बता दी है। बड़कन ना ले जाइए भाई। लेके जाऊंगा। न्यू कुकर ले जाएगा भाई? ले जाऊंगा। समझा ले छोरा ने, बढ़िया बात कोनी ये। मैं के छोरा दहेज में ल्याई, तेरा छोरा, तू उसका बाप, समझा ले ना माने तो। चल, एक काम कर, जल्दी तैयार हो ले। कित तैयार हो ले? क्यों चिंघाड़ रहा था तू माँ पे? अरे उसका, अपना श्यामपाल का सत्संग है। सारी सुन ली मैंने, या ए बात बताने लाग रही हूँ। और तू क्या कह था माँ तै, भवसागर पार करा देगा वो, थारी कोई भी नहीं ऐसी पार करा देगा। हाँ, तो मैं यही तो कहूँ। मन्ने किते ना जाना, ठीक? जब अपने घर में रहे पितर भी, माता भी, सब किमे, माँ बतान लाग रहे, श्याम जी नै पूजन लाग रहे। अरे कुछ भी कोनी है, ठीक सै, वो पूर्ण संत सै। तो उसने सब किमे लगा रहा है के? तू मेरे गेल आई के घर के गेल आई, रुक जा पहले तो। आई तो मैं तेरी गेल आई सूं। चल तू, ठा बैग, चल। रुक जा, फिर लत्ते तो बदल लेण दे। लत्ते बदलने का टाइम कोनी। गाड़ी सरू हो रहा है के उड़ै? अरे गाड़ी खड़ी है, और भी जान लग रहे हैं। चल तो फिर, आओ। चल, जल्दी आ। ई ना हो, दिमाग खराब कर दिया। मेरी बात सुन। हाँ, बोल। बहू जा कोनी छोरा गेल, ठीक? आ जा। चल। चल जा भाई। चल आ तुम नमा। आए। बालकां लेके बाहर नहीं जागा, तेरे तै बता दी सै एक बात। तू भी गेल हो ली इसके। फिर के करूँ माँ, मेरी तो फांसी आ रही है कती। एक बात बता बेटी, आपां श्याम जी महाराज ने क्यां की कमी छोड़ रखी अपने? ए माँ, मन्ने जब सारी बता ली, जब ना ए मानता तो मैं के करूँ? नू और कह, तू इनका ब्याही आ रही है कि मेरा आ रही है? बेटी, तू आई ना थी ना, जब चून नै तरस्या करदे, आच्छा तो घर मोल ले लिया, हैं? और आच्छा भाई देख, खेत में खड़े होने जमीन का टुकड़ा ले लिया, और कड़ै तै ठाए थे, हैं, कड़ै पुहचा दिए। अर श्याम जी महाराज, भाई मैं तो फागण में जांगी श्याम जी के, अर तू चाल्या प्रवचन सुणन, तन्नै न्यू कोनी बेरा श्याम जी महाराज ने तेरा के के करया है? ए माँ, के फायदा है कहण का, रहण दे ना, क्यों कहवे है, जाणा फिर भी है, माननी तो सै नहीं। टाइम खराब कर रहा है। पंडिया के चक्कर में पड़ रहा है, या बात बता दे हमने। क्यां के पंडे हैं? हैं? पाप का भागीदार बनेगा तू, कह के बाबू तू। बालक नहीं जाएंगे भाई। पूर्ण परमात्मा है वो, पूर्ण परमात्मा है। मंदिर में जाया करें, जोत जगाया करें। हो रहा मंदिर। तमने कोनी चालना ने? मीरा बाई थी ना, वा कृष्ण की पूजा करे करती, पत्थर की मूर्ति में तो कृष्ण प्रकट हो गया। मेरी बात सुन, पूर्ण परमात्मा ने तैं देख ले, बालक नहीं जाएंगे। जाएंगे बालक, जाएंगे, किस तरह कोनी? नुकर जाएंगे यार। मार तो, मार तो प्रकार ले जाएगा। मैं ना जाती फिर। उरै नै हो ले। अरे, तू तो आज तक काल हो गया भाई। भाई, माँ, मैं लेके जाऊंगा। एक काम कर ले तो, इसने ओड़ै दे दी आश्रम में, वो कमरा मैं को रखूंगी। क्यों दे दिया? अरे श्याम जी की पूजा होगी भाई, हमें ना तो प्रवचन रखा ना हम। मेरी बात सुन लो, थम भी मानोगे एक दिन, न्यू कहोगे श्यामपाल, श्यामपाल, थम भी नहीं करो तो देख लियो चाहे। और है श्यामपाल। मन्नै खड़्या दिखा है श्यामपाल। तन्नै तेरा बाबू खड़्या नहीं दिखा कदे, नहाण का ना, बापू ना दिखा इसने। छोड़, दिमाग खराब ना कर, चल, आजा। आगे। चल, ठीक है। हम दिमाग खराब करने वाले हो गया, आता कल। ले जाने दे। ले तो जान दे, अगला का बारणा बांध राखी सै, ले तो जाएगा, फिर यो अच्छा काम कोनी। तो के करां, मन ना मानो तो के करां? 70 ढाल के तो आदमी आवे, कोई किसा ए, कोई किसा ए। ठीक। मन्ने ज्ञान कोनी इस बात का, हैं? तेरा ए खून बस का कोनी। चाय की घूंट पीऊं सूं मैं तो, कोनी, माथा मारे जा मेरे। हमें माथा मारा है। करे कोई गुस्सा मेरे पे झाड़ेगी। बस दीन है भाई। अच्छा मेरी बना लिए। मैं कहूँ थी जब तो नाट गया, मैं मेरी बना के ले आऊँ सूं। चाट घाल दिया, किसे संत सै के आड़ै चाट धर के जांगे। हाय। हाँ। के रह्या, के ल्याई सत्संग में तै? के आग रवै था, के रह्या उड़ै, वो भूख के गया, हम लखाए गए थोबड़े के नमूना पाड़े हुए। फिर किमे तो कह्या होगा उसने? के कहता वो, कहण दे के वो डले कहवै था, के मैं ना कही। किमे तो भूख के आया होगा वो। भूख के तो वो नू था, अक ना मैं कोई त्योहार नहीं मनाने। अच्छा। ना मावस काढ़नी। अच्छा। ना ये ब्याह ब्यू के फेरे फूरे करो, कुछ ना करवाना। अच्छा, उसका मतलब कोई बटेऊ आवे, जान पिछाण किमे नहीं, और छोरी गेल कर दे। मन्ने तो बेरा नहीं, के बात सै, के नहीं। हम तो वो थोबड़ा पाड़े लखावा थे। ये सब ना अपनी अपनी दुकान खोल राखी सै। गेला सीबी में जिक्र सुना था, वो 50-50 रुपया में किताब बेचदा हांडै। कर ले काम, रोटी घाल ले, तेरा बाबू भूखा काम बैठा तो है। करूँगा, पर के मैं ना, मन्ने कोई ना स्वाद आया कती, बकवास सै। आगे ना जाइए तो, तू है गई थी, उड़ै नै ठा के। इब ना जाऊँ मैं। बस से ले आऊँ। जा नहीं करती। ए प्रिया बेटा, प्रिया। हाँ बापू। बेटा, इस हारे में के फूक दिया? तू तो सांस मारा कि मैं धुआं मारेगा मन्ने। के तू ठीक कर देना, मेरी खाट सरकवा दे बेटा। ठीक है। उसका खाट सरकवा दे मेरी। क्या करनी है बाबू? ए, परा करवा दे। ये पकड़। चाय बना सेठानी जी। ए प्रिया, छोरा कड़ै सै? बाबू भीतर है। तन्नै बोल, डॉक्टर मेरे फोन करेगा, मेरा जी लग डर हो रहा सै। ठीक है, कहूँ करेगा। सुनो, अबे बापू बोलण लाग रहे कोडाणे के, एक बार सुन ल्यो। मका बापू बोल रहे हैं। के कह है? बापू बोलण लाग रहे कितनी देर का। के हो रहा तो? बापू के छाती में दर्द हो रहा है। सब गुरुजी ठीक करेंगे। ना जाते ना, नाटूं मैं। नाट जा। गुरुजी सही कहते हैं, जब नाम चर्चा करूंगा ना तो अड़चन आवेंगी, लेकिन गुरुजी मैं भी अड़चन आण कोनी दूं। रट नाम, रट नाम, रट नाम, रट नाम। कड़ै गई थी? बाड़ में गई थी मैं तो, के हो रहा सै? मैं तो सांस उठ रहा कसूती ढाळ। कती न्यू क्यों करे सै? मेरा जी घबरावै सै। रुक जा, मैं बोलूं। राकेश रे, ए रे राकेश है, ए क्या करे है वो? अरे मेरा जी घबरा रे। भीतर बैठा है वो, चादर ओढ़े बैठा है, नाम से लेवा, न्यू का बोले मन्ना। नाम के लेवा सै वो? अरे राकेश है। अरे के बिजली पड़ गई? अरे सत्यानाशी, तेरे बाबू के ऐसा कोनी, उन्हें डॉक्टर के ले जाना है। किम्मे कोनी हो बाबू के। तन्ने के बेरा किम्मे कोनी हो, सांस ऊपर तले हो रहा है। अरे गुरुजी ठीक करेंगे सब। अरे गुरुजी के सर पे बैठ जा तू, मैं लेके जाऊं सूं डॉक्टर के। रट नाम, रट नाम, कोनी भाई, दिक्कत बहुत आऊं आर तू भाई। रट नाम, रट नाम, रट नाम, रट नाम, रट नाम। कोनी उठा वो तो, चल मैं ले चलूं डॉक्टर के। हैं? सुना के? सुना कोनी? राकेश का बाबू। अरे राकेश है। ए, अरे राकेश, इब क्या करेगा? ये तेरा बाबू तो हो लिया सत्यानाशी। ए बाबा रे, नाम लिए सही भीतर। बाबू। बाबू। बोल ना बाबू। वो तो नाम लेता, तू तो संभाल लेंदी। बाबू, आँख खोल ले। के हो गया ताई, के हो गया ताऊ का? के हो गया? हाँ? के हो गया ताऊ का? देख ले भाई, तेरे ताऊ का क्या हो गया? ताई, ताऊ तो हो गया। अरे ताऊ तो कोनी। खड़ा हो ले। के खड़ा हो लेता? राकेश कित गा? राकेश है। अरे वो राकेश भीतर बड़ रहा सै, वो के नाम, क्या के नाम ले सै, बेरा कोनी मन्ने तो। डॉक्टर कोनी बुलाया, राकेश हो रहा। राकेश। ए, डॉक्टर के कोनी दिखाया। के करा भाई? दिखण लाग रहा यार। अरे तेरा बाप मर लिया, तू मारा ने फिरण लाग रहा सै, तेरा शर्म कोनी आंदी? गुरुजी के चरणां में गया है। अरे गुरु के चरणां में खड़ा तो होके देख एक बार, खड़ा होके देख। रुक तो। रुक दे यार, माला ना। रुक भाई, रुक, रुक। रुक। तुम्हारा शर्म कोनी आंदी यार तन तो। तेरा घणी पूरा ताई और भाभी रो रो के न कटिया बुरा हाल हो रहा है, कौन डांटेगा? अरे क्यों रो रे? तू चाल के तो देख ले भाई एक बार। चल, रट नाम, रट नाम। सारा घर उजड़ गया। रो क्या तो रो, गुरुजी के चरणां में गए हैं। रो नो के हंसेंगे राकेश, तेरा तो बाप मर गया और माना नु कर रो ना। अरे मोक्ष हो गया। क्या का मोक्ष हो गया भाई? भाई गुरुजी ने सुन लिया। 1 घंटा हो गया इसके बेचारा का दमा उठी, डॉक्टर के ले जाता जी जा रही हो। किम्मे कोनी। ले इसने दफनाने की तैयारी करा। ता तो हो गया भाई बेशरम। ठीक। क्या बोलना रही हो? दफना दूंगा, दफना दूंगा। अरे मामा सही कहूँ हूँ। तू परे हो ले छोरे, मेरी आंख्या का था। सही कहूँ। तू ले ले तेरा गुरुजी का नाम। ठीक है, तने यो बेच दिया गुरु का चरण आला तू। ना, माँ बाप तो बड़ा कोई गुरु सै के भाई? इसका सै भाई, सब किमे। अरे माँ बाप से तेरे के दिन याद हो गए, बचपन के किस तरह पाला था, किस तरह पढ़ाया था, किस तरह हल बाहा था, इसने चेज बगाया था बेचारा। आज तू काम कमाण जोगा कर दिया, तू कहे, वो हो गया। इसने भाई वो है तारा का वो पार। गुरुजी ने उद्धार करया है। आदमी तो देखे भाई, तेरे तो बड़ा बेशरम कोई कोन देख्या। चुप, मैंने को एकदम चुप। मैं आप फूक आऊंगी इसने टाके, गाम में तेरा बड़ा सै। तू जा तेरे सत्संग में, तेरे गुरु धोरे जा तू। तने गुरु तो न्यारा किमे कोन दिखदा, ना हम दिखदे, ना यो घर दिखदा। अरे गुरुजी खड़े सैं। गुरु के भी माँ बाप होंगे। मन्ने गुरुजी दिखे। तू इसने परा कर ले। माँ बाप तो बड़ा किमे गुरु सै के? माँ बाप तो बड़ा गुरु यार, तुम समझते कोनी। भाई, ल्या के पूळा पाळा। तू चल्या जा छोरे। मैं सत्संग में चल्या जाऊंगा मैं तो। तू चल्या जा, किते जांदा होणा रे, तेरी बननी ने भी ले जा। ठीक है। शर्म आंदी कोनी। तेरा तीन कर दिए करके तेरे सत्संग ने। भाभी, चादर ल्याइए। बस ताई, बस, बस। चल तो भी चल, किम बात ना। चल ताई, मैं फोन करूँ सूं। हेलो, हाँ भाई, काम तै गया, ताऊ हो लिया भाई। अरे इब्बे आध घंटा है, थम आ जाओ भाई सारे जने। मैं एकला ही सूं आड़ै, भाभी सै, ताई सै, और कोई कोनी। हाँ, एक पुड़िया ठा ल्याइए सेती आंदा, और बाड़ में पड़्या है रमेश कानी, दो ल्याइए। ठीक सै तो, अच्छा तो। अरे भाई, वो नीम की डाली। अरे मानसू तो कही थे भाई, ले जाएगा तोड़ के वो। ले गया था? हाँ, ले गया। ये देख ले भाई, बेशरम आदमी। मन्ने तो इसतै बड़ा धरती को बेशरम देख्या कोनी भाई। सही कह भाई, इसतै बेशरम तो, इसकी इज्जत तो है कोनी थोड़ी बहुत। ये बिनु ला रहा, रट नाम, रट नाम। रट राम, रट राम। ठीक सै भाई। अरे वो अग्नि ने भी नाट गया जो कोई, न्यू बोल्या मैं कोनी दूं, गुरुजी नाट रहे सैं। गुरुजी के चरणां में रहेगा भाई वो, भाई वो कोनी मानना। चलो पल्लड़ मंगवा के पाला आला तो करवा लेंगे। चल भाई। पानी का और ले आइए कैंपर। रुक भाई, रुक। हाँ भाई। के कर रहे हो? पल्लड़ नहीं बिछाऊं भाई। पल्लड़ क्या खातर भाई? आनी जानी बैठे गोडा कोनी मोड़ेंगे। ना भाई, पल्लड़ पल्लड़ कोनी बिछे। क्यों भाई? हैं? गुरुजी ने मना कर रखी है रे साहब। और आनी जानी समाज वाले के कहेंगे, थूकेंगे। मन्ने गाम तै के मतलब है यार, मन्ने तो गुरुजी के आदर्श प्यारे हैं यार। भाई तो हो लिया बेशरम और ताप के ने। गुरुजी, गुरुजी और समाज में भी रहना होगा भी ना। मन्ने समाज तै कोई मतलब कोनी भाई। मैं तेरा बाप की गांव में इतनी उठा बैठी, गुआंढां में कोई आओगा, के कहांगे भाई, कड़े बैठांगे। किम्मे मतलब कोनी, पल्लड़ तै के मतलब है यार, मैं बिछाऊं भाई, कोनी तो। तै तो ना बिछाओ, हम तो हमारी बैठक में बिछाओ, हमारा था ताऊ, और हमें तो बिछाना पड़ा, तू टाल कर दे भाई। ले भाई, बिछा ले। अपने बैठक में तै काढ रहे खाट खूट भाई। बिछा ले भाई। हाजिर संदीप है। रात हो गया। हाँ। ए, मेरे तो जमाए भूल भाल गया। क्यों हो गया? वो ताऊ मनवीर कोनी था? हाँ। वो आज एक्सपायर हो गया। अच्छा रे। यार, तू ओड़े दिख्या भी कोनी, बेवकूफ, वाई बात सै, लाकड़ी दिया करे ना, धर्म होया करे। तो यार, कोई बताओ जी जावां ने। वाह, वाह। किसी ने बताई तो कोनी। इस चीजां में भी कार्ड बांटेंगे यार। तो कार्ड यार, तू गया था, तू कोनी का फोन कर सका, आजकल तो सुविधा है सारी यार। हाँ, मेरे राजेश, तू भी उल्टी बात करा, का फोन कर दे रे। फोन होया करेंगे इसी बातां पे। तो चाल ही बैठे आवांगे। किसका बैठेगा? क्यों? क्या हो गया? मैंने तो पल्लड़ भी कोनी बिछाया राजेश ने, हाँ। की बात रे? वो नरेश कोनी, उसका चाचा। हाँ। उसका नहीं बैठा आदमी। इतना बढ़िया श्याम प्रेमी था। अरे, यो रटना वाला मिसा फंसा है, हैं? के कोई घर का मरो और के कोई बाहर का मरो, उसने क्या मतलब है? उसने मतलब है कोनी, इब न्यू बता ना, पाल लोगां पे सुआ दिया, तो और इसतै फालतू क्या होगा? अरे, हमें जिस टाइम मिलते ना, तो जय श्याम जी की, जय श्याम जी की कहा करता वो। और आज देख के डूबा पड़ रही है, पर चल नहीं यार, एक बार बैठ के तांग बैठना तो पड़ेगा भाई। चल भाई। चाचा, चाचा। अरे बेटा, तेरा चाचा तो कोनी। किस जा रहे हैं? भाई, वो तो तन्ने बेरा है, उड़े ही रहे सत्संग में। और वो तेरी चाची का आसन कोनी, तू मेरा एक काम कर दे बेटा। बताओ, बताओ। वो अस्पताल में चला जा, अर तेरे बाबा का नाम ले दिए, वो नर्स है एक, अच्छा। वह जाना है, अच्छा। राकेश ने भी जाना, तेरे बाबा ने भी जाना। अच्छा। और वो आ जाएगी भाई, इसका घणी तकलीफ सै तेरी चाची की। ठीक है। बचा जा बेटा, तावला जा। रुकिए नारायण बेटा। जब दुखड़े सताते हैं, याद मेरे श्याम आते हैं, किरपा बरसाते हैं, वो गले लगाते हैं। हर बार कहूँ, बार बार कहूँ, ऋण जीवन सारा सै। मनमोहन वो मधुसूदन, मन जीते प्यारा सै। जब दुखड़े सताते हैं, याद मेरे श्याम आते हैं। तेरी कृपा बनाए रखिए बाबा श्याम जी महाराज। कुकर मेरे छोरे की बुद्धि पलट दे बाबा। ए बाबा। इस गरीबणी कानी देख के बाबा, मैं तो उल्टी धरती को लागी बाबा। बाबा श्याम जी महाराज, तेरी मेहर फेर दे। तू तो हारणा का सहारा सै, तू तो हारेड़ां नै जिता दे बाबा। बाबा, मेरे ऊपर दया कर दे बाबा, बाबा, मेरे ऊपर दया कर दे। माई, सब काम ठीक हो जाए, तेरे बहू बेटा ठीक हो जाएंगे। इसके दरबार में जो आया है, वो खाली नहीं जाएगा और तेरे सारे काम सिद्ध हो जाएंगे। जय श्री श्याम, जय श्री श्याम। मेरे ऊपर दया कर दे बाबा। जय श्री श्याम, जय श्री श्याम, जय श्री श्याम, जय श्री श्याम। सत्संग में छोड़। माँ, ले भी आज तो सत्संग में। पर रो। क्यों गया? सत्संग में रो। बालण में कसर कोनी छोड़ता तू मन्नै। मैं तन्नै पहले न्यू कहा था, अक म्हारे श्याम जी महाराज नै सब क्यां की मौज कर राखी है। अर जिस दिन तै तू सत्संग में जाण लग गया है ना, उस दिन तै मलियामेट हो गया। ठीक, सारे तो डांगर बिक गए। ठीक, एक दो आंगल का तूतड़ा मालिक नै आस दी थी, वो कोनी रहा है। तेरा बाबू पैर पसार गया, तेरे हाथ में तेरी माला माला रही। अर तू देख लिए, एक दिन या माला ही माला रहेगी। रोना चाहे, रो ना पाए, दिल कितना मजबूर है, किसे पता है, कौन बताए, रब को क्या मंजूर है। रोना चाहे, रो ना पाए, दिल कितना मजबूर है, किसे पता है, कौन बताए। किस तरह होया न्यू? तन्नै के मतलब है? कुछ भी होया हो मेरे। मतलब क्यों कोनी? मतलब होवे ना तो तू जावे ना है उड़ै। ठीक, इतनी फिक्र थी तन्नै, आड़ै रहता तू। सही इलाज होता और बढ़िया ढाल बालक होता। इतनी बड्डी गलती कर राखी है तन्नै, दिमाग खराब कर। मैं तो न्यू चला गया था सत्संग में, भाई घर के सुख शांति हो जाएगी। होगी सुख शांति, बाबू चला गया, बालक गया, थोड़े दिन में माँ चली जाएगी, फिर मैं चली जाऊंगी, फिर सही सुख शांति होवेगी, सही घर बस जाएगा थारा। मैं तो कहण जोगी भी ना छोड़ी तन्नै। तू भी ताने मारण लगी के मेरे पे? काम में तू ताने मारण के करे है, ठीक? माँ तो मारै थी। माँ सही मारा करती, तेरै इब्बे भी अकल ना लागी है ना, इब्बे भी तन्नै नू नहीं हो रहा कि मैंने बहुत गलत करया। तो मैं कहण लग रहा ना, मेरे तै गलत हो गया। इब कहे तै के होवे है, नू बता। ना तो बालक धोरै, ना बाबू धोरै, के करेंगे हम? इब के बूढ़े हो गए आपां, बालक तो इब भी हो जाएंगे। बाबू नै कड़े तै ल्यावेगा? बाबू को तो मिस्टेक हो गई। इब्बे भी सुधर जा ना तू। इन सत्संगां के चक्कर में खामखा पड़ गया। मैं नू कहूँ इब्बे भी सुधर जा ना, ते इब्बे भी सही रहवे। अरे मेरी गलती कोनी थी, ये गाम में हांडै थे, उन्नै इसी इसी बात बता दी मेरे तै, मैं तो इसा हो गया जणू वो ही है, मन्नै तो खड़्या वो ही दिखै था, बता मैं के करूं? खड़्या हुआ ना दिखै था तन्नै वो, ठीक, के है ना तेरे बाड़ी होगी के भुसटी? वो मेरा है ना, वो खड़्या वो कोनी दिखै था मन्नै, वो नाश दिखै था खड़्या। नाश था वो, जब तो घर का नाश हो रहा कती। ना भगवान नै दिखता, दुनिया भगवान नै पूजै, पितरां नै पूजै। जब घर में पितर की ये पूजा ना होवेगी, जो सब तै घणा मान्या है जिसनै, तो के घर रहेगा वो? नाश ए होणा वो ढूंढ का। बस क्यों मन्नै इतना पाणी में डबोवै हो तम, हैं? ना इतना दिखणे लाग रही होगी। बिना भगवान के किम्मे कोन्या, पूजा पाठ सब किम्मे करणा पड़े है। मेरे पै गलती होगी, मन्नै माफ तो कर सके है? माफ तो कर राख्या है मन्नै। कोनी करे माफ? कर दिया माफ मैंने, कोई भी सुधर जा ना, इब्बे भी किम्मे नहीं बिगड़ा। अगर तू मेरे साथ है ना, कोई दिक्कत कोनी मन्नै। अर मैं तेरे तै माफी मांग ली अर माँ तै मांगूंगा जाके। माँ, माँ। के रह गया? माफ तो कर दे माँ मन्ने। माफी, माफी बच रही और घर में बच के रहा है, न्यू बता। मैं उस तै न्यू कह के आया हूँ, मैं आगे कोनी जाऊंगा कित्ते भी इन सत्संगां में। थम कहोगे वो ही करूंगा माँ मैं। बेटा, कसर रही तो और देख ले साल 6 महीने। के कसर माँ, थम भी कती मन्ने मारण लगी। मारूं कोनी मैं, मार तो तेरे गुरुजी ने पहले रखे हैं। ठीक है। इब के करना है, आगे बताओ मैं। के, जिसी राही आपां चाले थे ना, श्याम जी महाराज सबके बेड़े पार करे सै। ठीक है, न्यू कहा करे, ठोकर लागे समझ जा ना, उसने पड़्या ना जाणिए। अर तू एक काम कर ले, मेरे कहे तै इब का बोल दे, फागण में श्याम जी महाराज के चाल पड़ांगे, के बेरा मालिक फेर सुण ले, हैं? तो मैं तो कहो थम, मैं थारे गेल्या ही हूँ। गुरु कृष्ण जी की युक्ति, हाँ युक्ति, राकेश धिराणा कर ले श्याम की भक्ति, तेरी हो जावेगी मुक्ति, हाँ मुक्ति, मेरे श्याम धणी में बहुत घणी सै शक्ति। मेरे श्याम धणी में बहुत घणी सै शक्ति। हर बार कहूँ, बार बार कहूँ, ऋण जीवन सारा सै। मनमोहन वो मधुसूदन, मन जीते प्यारा सै। जब दुखड़े सताते हैं, याद मेरे श्याम आते हैं। आ जाओ ना। अरे चल भाई। और? अरे, कम्बल कुम्बल घाल दिया के भाई का? हाँ, मन्ने तो इसमें घाल लिया, इसने घाल लिया था तेरा कम्बल। सबके में घाल रखा। ले भाई। रात ने घाल के धर दिया था। देख ले, बाबा श्याम ने फेर गोदी भर दी ना, हैं? न्यू कहा करे, अक मेहर हो तो इसी हो। भरोसा होना चाहिए, सबके में हो जा। भरोसे पे दुनिया टिक रही है ना, कौन कहा काल मिल लेंगे। हाँ। बेरा ए ना रखा किसे ने। मेरे पे गलती होगी माँ, मन्ने है ना, इस सत्संग के चक्कर में बाबू खो दिया। कोई बात नहीं बेटा। एक आ गया, दूसरा बाबू, इसने खिला लिए। फिर भी बाबू की कमी तो थोड़े दिन में यो तेरा बाबू बन जाएगा, चाली बुआर हो से। चलो। जय श्री श्याम, जय श्री श्याम, जय श्री श्याम, जय श्री श्याम। सभी दर्शकों ने विजयराज प्रोडक्शन की पूरी टीम की तरफ से राम राम। जैसा कि आपने स्टोरी देख ली, स्टोरी को देख के आपके समझ में तो आ गया होगा कि अपने माँ बाप घर ने तो बेचारे तड़फते रहे हैं, एक एक चीज़ ना लगा लो या बीमारी में दवाइयाँ खातर भी तरस जाए हैं, लेकिन जो ये कई गुरुआ के चक्कर में इसे अलझ जाए हैं कि वो माला रट नाम, रट नाम में रह जाए हैं। और भाई पीछे ने बाबू भी चल्या जाए है, जिस तरह स्टोरी में दिखाया, बाबू भी चल्या गया है, किते पाल कोनी बिछाना, किते भाई उसका दाह संस्कार कोनी करना, ये कोनी करना, वो कोनी करना। बेरा कोनी उनकी बुद्धि में क्या हो जाए है, उनका ब्रेन वॉश हो जाए है भाई। तो इस ब्रेन वॉश ना करो भाई इस मामले में। और अपने माँ बाप तै बढ़ के गुरु और भगवान कोई कोनी होंदा भाई। भाई, म्हारा तो यो ही कहना है। देख ले, म्हारला जाए करदा सत्संग में, देवी देवते अपनी जगह सारी चीज सै। अपने पितर देवता ने मानो, अपने देवी देवते हैं, जैसे श्याम जी महाराज सै, हनुमान जी है, भाई शेरां वाली है, शिव जी महाराज है। या परंपरा जो चाली आवे है बड़े बुजुर्गां की, या न्यूए कोनी चाली आंदी। देवी देवत्यां में कुछ सै, म्हारा देख ले, मालिक ने सुथरा दिन दे दिया। इब श्याम जी महाराज की मेहर होगी, हम हट के फेर बस जावांगे। तो भाई जिसी मेहर करी म्हारे पे श्याम जी महाराज ने, इसी सब पे करे भाई। बोलिए श्याम जी महाराज की जय।